जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और आज 9 तारीख है, 9 मई, और 6 बजने वाला है, 15 मिनट बचे 6 बजे बर, 6 बजे 15 मिनट बचे। और भाई आज अपन घर चल दिस, मतलब ड्यूटी में। अपन वीडियो नहीं बना हो संगवारी हो, लेकिन 5 बज के 10 मिनट में घर गिस हेवे और बनाहूँ सोचत रहूँ, बट कैसे मन ही नहीं होइस बनाए के, फिर मैं बनाएच नहीं हूँ। और मोबाइल के उतना टाइम याद भी नहीं है इसे, मतलब वो गिस उतना टाइम ना, तो मैं वीडियो नहीं बना संगवारी हो। और वही मैं हा वही चुलमाटी वाले और चोरहा हल्दी वाले नियम के दोनों दिखला डरे संगवारी हो। और ये जो वीडियो है ना, ये 25 अप्रैल के हरे, सुबह एकदम सुबह सुबह 6:30 या 6 बजे रहिस ऐसे कुछ ना, त हमन कहीं ऐसे घूमे निकले रहेन त बना रहेन वीडियो संगवारी हो। त वीडियो ला देखू अउ ओकर मतलब हल्दी वल्दी नियम, बहुत सारा नियम होइस ना, तेला नियम के करे हूँ बस, ओकर ये करे हूँ। अउ एकर बाद वाले में ना मोर पास दौतेला वाले वीडियो नहीं है संगवारी हो, मैं मांगे हूँ दौतेला वाले वीडियो, काकरो पास होही त भेज दूँ मोर पास, ऐसे करके बोले हूँ, बट ओमन अभी देखे नहीं है, का है पता नहीं, नहीं है ऐसे बोलत रहिस हे। त मैं ओमन ला ये वीडियो, मतलब मैं अभी थोड़ा देर बाद में कॉल करके मैं बोलहूँ कि दौतेला वाले वीडियो भेज दो करके। अगर हाँ कही तब मैं दौतेला वाले वीडियो डालहूँ संगवारी हो, वरना एकर अगला पार्ट ना सीधा ना हल्दी वाले ही, हल्दी मतलब मड़वा के ही संगवारी हो। और आगे वीडियो के मजा लो, देखो संगवारी हो का नियम होथे, का होथे ऐसे करके, कहाँ कहाँ गे रहेन तेला, ठीक है। संगवारी हो, हमन सुबह हो चुके हैं और के बजे 6:35, और हमन जात हन दुकान। और देखो नाइटी में पूरा गाँव घूमत। लाडो देख दे, हाय बोल दे। हाय बोल दो, हाय बोल दो। हाय बोल। हाय बोल दो। राधे राधे। राधे राधे कर। तू भी हाय बोल दे। हाय बोल दो मेहुल। ए बेटू, हाय बोल दो। मोबाइल को देख के हाय बोल दो, चलो फ्रेंड्स को। ए दे लाडो, हाय बोल। लाडो चड्डी और बनियान में पूरा हमन घुमात हन लाडो। आओ दे शादी घर गाड़ी खड़े हो। पी दे दे, पी दे दे। उम्मा कर दे, नहीं, नहीं, उम्मा कर दे। ओकर मुंह, जा, उम्मा कर दे जल्दी से। उम्मा कर। उम्मा कर दे। देखो कैसे खड़े हैं मन हा सुबह सुबह। और लइका के नौटंकी देखो। मुस्कान हो तो खा भी, मुस्कान का खा ले जा, तेरा वाला रख दे। लाडो, ए दे आ। लाडो, ये देखो, ये गांव के तालाब हरे है। अब ये दे शीतला हरे का मंदिर में अभी बैठे, और तो पीछू मौसी में। अब ये देखो, मेहुल, मेहुल, ए दे आजा। अरे, वो तो भैया कुरकुरे खा रहे हैं। आ जल्दी आ, दे मेरे को नहीं दे, उसको नहीं दे। ये देख। गाल ला रहा, पट में फोड़ दूंगी। तो झूठ सोचता ए। तुम्हारी आंखें। ओ ढेड़िन का करत। कैसे कर बाबू, ओतेक ला? एक एक कन कर। तीन भाग करत हे ओदे। कलर ला डालही तहान। अभी एदे मन में डालबे बर हलाकी। मड़वा छही, मड़वा। आमा पत्ता भी हो, आमा पत्ता ही दे। आमा पत्ता मन ला लगा दे। नूतन कैसे कर रहे? सील ला दबाथे हल्दी पीसे बर। लाडो देखो। संगवारी हो, रात के 8:30 बज चुके हे और मैं बैठे हूँ किचन में। दाल चावल बनाया हूँ, दाल फ्राई। खाए के तो मन नहीं है, बट थोड़ा बहुत खाबो अच्छे खाना। और आज के वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके बताओ संगवारी हो। और मोर मतलब ना बोले रहूँ ना, दौतेला के वीडियो रही त मैं हा वीडियो डालहूँ ऐसे करके। त मोला दौतेला के वीडियो नहीं मिलिस संगवारी हो, त मैं दौतेला के वीडियो नहीं डालहूँ। जितना मोर पास जो भी वीडियो रही ना, मैं डाले के कोशिश करहूँ, जितना मिल सके मोला ऐसे करके। त बताओ संगवारी हो, कैसे लगे तेला बताओ संगवारी हो, बताओ नहीं, कमेंट करके बता दो। तो आज की वीडियो अतने दूर तक। अगर अच्छा लगिस होही तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।